बता दीजिएगा 1 2 बोलिए। हई जादू जी के लइका हो कहे चुलिया में हई का हो। हई जादू जी के लइका हो कहे चुलिया में हई का हो। देखी दिया सकाता रे नहीं हमारा बुझाता रे। ओ देखी दिया सकाता रे नहीं हमारा बुझाता रे। कादो बबुआ के खइका हो हई जादू जी के लइका हो कहे चुलिया में हई का हो। हई जादू जी के लइका हो कहे चुलिया में हई का हो। हई जाका हो अरे ओ देखी दिला सकाता लागे चोली में गोली चोरैलू सब लोगवा के जियते मुआइलू। नहीं हमारा के अबले बतैलू सचे पहले में जाकर मइलू। लागे चोली में गोली चोरैलू सब लोगवा के जियते मुआइलू। नहीं हमारा से अबले बतैलू सचे कोहेली में जाकर मइलू। बालियो भली जमाना में हाथ डाला खजाना में। बालियो भली जमाना में हाथ डाला खजाना में। पूछे लगो कि सही का हई जादू जी के लइका कहे चोलिया में हई का हई जादू जी के लइका सब लोगवा के जियते मुआइलू। नहीं हमारा के अबले बतैलू सचे पहले जाकर मइलू। पाला पड़ी गइल तार जन से भला बालू भेटाइल बन से। बिना मरजी के अरजी न करे जब करे तो कर दी मन से। पाला पड़ी गइल तार जन से भला बालू भेटाइल बन से। बिना मरजी के अरजी न करे जब करे तो करे ही मन से। नीरम वही हरेंद्र रे राजा करे तोरे अंदर रे। नीरम वही हरेंद्र रे राजा करे तोरे अंदर रे। अभी पहिला इठाई का हो चोलिया में होई का हो। हई जादू जी के लइका हो कहे चोलिया में होई का हो। बता देना जिया राजा।